हेलो फ्रेंड्स मु गौतम आपण समस्त वेलकम कर नुआ ब्लॉग को सो एबे मैं जीवा टोयोटा शोरूम आज फाइनाली कारटा बुक कर दे आसीबा आपण माने गेस करिवे जे को कार बुक करे जाउछो सो चलो जीवा आ डायरेक्ट देखावा शोरूम रे। एबे आसी पहुँच जाइए टोयोटा शोरूम रे सो चलन जा भितर को गाड़ी तो आज ही लॉन्च है आज बुकिंग वुकिंग कर देगी तापरे जीवा लगुच कम से कम जनवरी ही गाड़ी मिले आटा रहा क्रूजर आटा भी हाइब्रिड दुटा हाइब्रिड अच्छी टोयोटा रही आटा रहा फॉर्च्यूनर पछड़ा फॉर्च्यूनर एटा रहा क्रिस्टा आ भीतर चलती बुकिंग ब्लैक फॉर्च्यूनर भी बढ़िया लगुच भी डिलीवरी रेडी सेपटे आ गए डिलीवरी रेडी होची अर्बन क्रूजर हाइब्रिड से हाँ एटा भी रेड कलर गोटे हाइब्रिड अच्छी सेपटे व्हाइटा भी गोटे हाइब्रिड आटा इनोवा क्रिस्टार टॉप मॉडलटा सिल्वरटा आउटे अच्छी गोटे ग्लांजा या भितर कौन कौन सब फीचर्स रोची टॉप मॉडल क्रिस्टार कौन कौन सब चेंज रहा भी देखिए आमर अर्बन क्रूजर भीतर व्हाइटा ये चलती बुकिंग वगैरह भाई एबे बुकिंग सब एबे ठीक माने स्टार्ट हो गला बुकिंग एबे सरज भाई मम कहते तो ओडिशार फास्ट हाई क्रॉस देवे बोले भाई देवे तो पूरा ओडिशार फास्ट हाई क्रॉस भाई को आसती भाई पाखक एमती 5-6 दिन तले भाई कहते कही तो बुकिंग निआनी लॉन्च दिन आज ही लॉन्च हो तो से आज हूँ बुकिंग करदे भाई सब माने फॉर्मालिटीज वगैरह गाड़ी को कलर कौन तो आज करदे कि बुकिंग तथापि आहरी मसे पर भाई लगे फास्ट बुकिंग कम सब ओवर सारा बेसिकली एवं अच्छा अर्बन क्रूजर हाइड्राइडर भितर अच्छा सर आबे सार को पूरा डिटेल्स कहबे कौन कौन आसी कारण एबे तो सर एटा बोधे नुआ लॉन्च होईची। नमस्कार हाँ सर एबे नुआ एटा लॉन्च करची मासे माने अक्टोबर मासरो हम डिलीवरी स्टार्ट करछु आमे जो गाड़ी रे बसछन एटा भी मॉडलटा सो बेसिकली सर फीचर्स भी सर एगुना कहबे आ ऊपर तो रहला एटा ऊपर तो सनरूफटा पानोरामिक सनरूफटा ओके मु प्रथमे गाड़ी स्टार्ट करची अपन गाड़ी रो फील्ड देखंतु गाड़ी स्टार्ट होबे बैटरी रे पूरा फुल्ली स्मूथ साउंड पेट्रोल इटा तो फुल्ली ऑटोमेटिक दियो इटा फुल्ली ऑटोमेटिक किंतु इटा हाइब्रिड टा नो बट हाइब्रिड नो ना सो एटा रहला 3D कंसोल तारो गाड़ी रो पूरा 360 व्यू टा हां 360 गाड़ी रो व्यू टा इटा होची न्यू ड्राइव टा हाइब्रिड टा नो और माने कौन माने टोटल खाली पेट्रोल रे इटा ओनली पेट्रोल और ओनली पेट्रोल टा ना ओके तो ठीक है सर तो मीटर हो जाता डिजिटल ना एनालॉग एटा एनालॉग विथ एमआईडी डिस्प्ले एमआईडी डिस्प्ले आ ये रहला तो टोटल केते इंच रो होचटा डिस्प्ले टा 9 इंच रो होची सिस्टम विथ एंड्रॉइड ऑटो एंड एप्पल कारप्ले ये रहला तो ऑटोमेटिक आछी और मैनुअल आछी किछि ये इटा होची हम ऑटो ट्रांसमिशन पे पछन हम और मैनुअल ट्रांसमिशन मैनुअल भी आछी ना तो आर आछी जे होची हमर विथ पेट्रोल और हाइब्रिड जोटा कहछन हां एक्चुअली ई जो मॉडल पेट्रोल हां एटा पेट्रोल टा हमर और आउट मॉडल आसी जोटा हाइब्रिड और सेटा जोटा डिलीवरी चलछि तेटा सेटा हाइब्रिड ना तो अभी तो डिलीवरी चलछि सेटा थर्ड देखि होबनी देखियो ना पर हम डेमो टा जति हम देखि परिबा सर ओके सर ठीक अछि आ से सनरूफ टा खोल दो सनरूफ टा देखियो केती ये रहउछि पानोरामिक सनरूफ अछि बहुत बड़ सेगमेंट सब अधिक बड़ सनरूफ पारो हाई क्रॉस रे एती दबो ना पूरा हाई क्रॉस एती दबो हां पूरा एटा रहला सनरूफ एटा फर्स्ट स्टेप टा सेकंड स्टेप आउट हां भाई पूरा सफिशिएंट भलो अछि सर प्राइस विषय भी कह देबे प्राइस हम स्टार्ट होची 12,38,000 रु अप टू 22,30,000 पर्यंत 12,38,000 ରୁ 22,30,000 पर्यंत 11टा मॉडल रहउची
टोटल 11 मॉडल्स ना हाइब्रिड और न्यू टाइप मिसी एकाटा मॉडल फीचर्स बदे एमती डिफरेंट थिबो फीचर्स वगैरह सब ये गला हां मॉडल वाइज फीचर्स डिफरेंस हमरा मेन कथा सब जो डिमांडिंग होची सनरूफ पैनोरामिक सनरूफ सेटा केते रेंज रु स्टार्ट होची मेन कथा हां सेटा हमरा जदी न्यू टाइप देखिबा न्यू टाइप रे हमरा आसीबो 18,54,000 ता अंडरटा सेटा हमको आसी जाउची सनरूफ जदी हाइब्रिड जिबा हाइब्रिड रे हमरा 20,30,000 रे आसीबो सनरूफ ओके माने सनरूफ स्टार्टिंग होची 18 लाख 52,54,000 ओके ठीक अछि सो एटा रहला ऑटो खाली वन पिकअप रे वन टच ब्लाइंड डेटा विथ एंटी पिंच रहइबो हां जदी हां ताले स्क्रीन और ये भी ग्लास भी सो सब तो बढ़िया फीचर्स देछि अपन जानि परतो डिलीवरी तो गोटे दिन जाउछि सो हमर तो बुकिंग सब सर जाई हाई क्रॉस रो आ एबे तो आसीबोनी जाले भी मासे तो लागिवो जेबल ठो हमर इनोवा आसिलानी आज्ञा से कांसेप्ट के टॉप मॉडलटा होछि के प्रीमियम हां प्रीमियम आज्ञा प्रीमियम कस्टमर के जॉइंटली बसे भल हां हां ऑब्वियसली तो सेही कांसेप्ट से करछि जो नुवा भी हाई क्रॉस आछला सेम कांसेप्ट हां ठीक है सो एबे देखले एबे टिया जिबा इनोवा क्रिस्टा तो सेपटे अछि क्रिस्टा हो जिबा क्रिस्टा रे से पूरा क्रिस्टा रो कोन चेंज रहउछि हाई क्रॉस टू कोन सीटा टी देखि दो पूरा तो फुली चेंज सेटा टी देखि दो चलो सो एबे रहले एटा तो रहले हमरा मैनुअल हां गियर नॉबटा आज्ञा सो एटा होछि डीजल रो वाइब्रेशन तो अब तुमदी पेट्रोल वगैरह हला एते वाइब्रेशन आसीबोनी आसीबोनी नै तो जीरो हाइब्रिड तो टोटल नै आ जानि परिबनी गाडी स्टार्ट हिच एते ओके सो एटी हम आज जेजन इनोवा क्रिस्टा को इनोवा क्रिस्टा एटा मिडिल मॉडल हम देखि परछ जो कोनती लग्जरी मीट्स पावर आज्ञा पावर भी सफिशिएंट लग्जरी हां वे स्पेशियस केते लागु छी आपण जानि परथि सेठी हम बसतिले टिके आगु बसतिले किंतु एटी मु बसची आपण एका सहित बसचनी समान तो काजी किंतु स्पेशियस केते लागु छी लेग रूम अछि ये माने कहि गलो हेड रूम शोल्डर एंगल एम्बिएंट लाइटिंग वगैरह गोटे रहउ सर ब्लू हां जेतले ये डिजाइन जेतले एते डेवलप मतलब होची ऑटोमोबाइल्स हां आज्ञा ये कांसेप्ट देखो ये तला पियानो डिजाइन हां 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 पियानो डिजाइन माने इंदी कर्व है कि उठी जी फिर डाउन है जी विथ तदरे हमर वुडन फिनिश तला ये से तो ट्रेडिशनल ये थला जे वुडन फिनिश में लग्जरी फील दिए हां विंडो हां विथ एंटी पिंच हां हाथ जे देबे माने रिटर्न कर जियो बाजी एंटी पिंच तला एटा ओडी सेफ्टी सिस्टम छोटो हां छोट पिला माने धर ड्राइवर वगैरह की भी धर चलौ जंदी उठे देथिबे गाड़ी धर माने ग्लास ऊपर हां हाथ उठे देथिबे एटा ओडे भलो फीचर माने छोटो छुआ पई बेसिकली और ऑप्टिटो मीटर देखंतु पूरा 3D लागु जेमति हम छुंगे हे जिवो आज्ञा और एटा रहिला हमर कैप्टन सीट्स पछरे माने मझी रोटा एमति फांका थिबो जस्ट जीवा पई आ उठिया पड़ियो मेन कथा हो सेटा कारण आपण जदी मिडिल रोटा माने पड़ी माने फुल होतला तो उठिया पड़तला एमति आउ जण माने जेम थर्ड से को जीवा पई हां हां आ ये कंट्रोल्स पूरा रहउची एमआई हमरो इंपोर्टेंट कंट्रोल्स ये कंट्रोल्स होचे हमर मल्टी इनपुट डिस्प्ले कंट्रोल्स एटा केते इंच रहउची डिस्प्ले रा एटा 8 इंच ना सेटा 9 इंच ठीक अछि एमति माने आरो माने एमते सिंपल लाउ बडा कोन सिंपल लाउ क्लास एटा सिंपल लाउ क्लास लाउ मेन कथा कोन डिफरेंस आछी हाई क्रॉस और ये रो बेसिकली पूरा सब डिफरेंस कहे गले सब चेंज कर देछि आ ये भी चेंज कहे गले मतलब लागो बेटर फील आसीबो इनोवा क्रिस्टा ठो ये जेहेतु बॉडी भी चेंज पूरा चेंज पूरा माने एमती आगो लुक्स भी नहीं ना ये थिला हमर रियर व्हील ड्राइव हमर डिफरेंशियल पछर थिला तो गाड़ी इंजन जो पावर दोला केवल पछर व्हील दोला हां एबे जो आसो फ्रंट व्हील ड्राइव हो ये थिला कौन 33 बॉडी में 33 तापर बॉडी थवा थला ट्रक सब 33 আছে तापर बॉडी थवा आगे ये भी जोटा आसी ओटा मनको बॉडी फॉर्च्यूनर भी हमर होची 33 बॉडी मनको बॉडी कोन अपन स्मूथ रो इजी ड्राइव रो ये टिके अपन स्टीयरिंग बहुत टाइट हां हां सीट रा स्मूथ रहइबो स्टीयरिंग स्मूथ टी अधिक रहइबो बहुत स्मूथ रहइबो आ गाड़ी कोन कहले आपन को माइलेज भी बहुत बढ़ देबो लाइट वेट रहइबो से भी बहुत पूरा बेनिफिट था ये भी बेनिफिट था से भी बेनिफिट अछि प्राइस भी तो बहुत माने ऊपर कर जी आ एबे कथा मेन का बेसिकली प्राइस मेन कथा तो प्राइस यार केते स्टार्टिंग हो इनोवा क्रिस्टा माने लो रु नै कि टॉप जाए एबे जदी कोइ क्रिस्टा 21 लाख आरंभ होता 21 लाख से टू 29 लाख 29 लाख आगे डीजल ले हमर 23 लाख 90 स्टार्टिंग होतला अप टू 32 लाख तो मेन कथा तो जानथि जे नो क्रिस्टा रे सनरूफ नाही ए तरे फॉर्च्यूनर भी नाही मेन कथा ऑब्वियसली फॉर्च्यूनर से पटे अछि ब्लैक कलर टे से भी माने डिलीवरी में अछि पूरा रेडी है कि
ଆପଣ ଜାଣିଥିବେ ସनରୁଫ୍ ନାହିଁ ଏଇଟା ହେଉଛି ଯେ ଇନୋଭା ହାଇକ୍ରସ୍ ଏଇ ମଡେଲରେ ପୁରା ଫୁଲ୍ ପ୍ୟାନୋରାମିକ୍ ସନରୁଫ୍ ଦେଉଛି ସବୁ ଫିଚର୍ସ ଦେଉଛି ବଡି ବି ଚେଞ୍ଜ ଆଉ ୱେଟ୍ ଅଛି ହଁ ସବୁ ୱେଟ୍ ଅଛି ଆଉ ମାସେ ପାଇଁ ମାସେ ପରେ ଗାଡ଼ି ଆସିବ ଦେଖିବା ଆଉ ଆସିବ ତଥାପି କେତେ ଦିନ ଲାଗୁଛି ଜାନୁଆରୀ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଗାଡ଼ି ଦେଇଦେବ ଓକେ ଓକେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସାର୍ ଏବେ ସବୁ ବୁକିଂ କାମ ସବୁ ସାରିକି ଆସିଲେ ଆଉ ଗାଡ଼ି ମିଳିବ ଜାନୁଆରୀ 2nd ୱିକ୍ ବଗେରା ଆହୁରି ମାସେ 1.5 ମାସ ପରେ ମିଳିବ ଗାଡ଼ି ସୋ ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ହେବ ଏକାଥରେ ଡେଲିଭରି ଟାଇମ୍ରେ ସୋ ଟିଲ୍ ଦେନ୍ ବାଏ ବାଏ ଆଣ୍ଡ ଟେକ୍ କେୟାର